घर तो अच्छा बना रखा पापा जी। राम राम जी, आ जाओ, आ जा बेटा, तू भी आ जा। आ जाओ, बैठो साहब। और सुनाओ? बस ठीक ठाक साहब, आप सुनाओ। घर ढूंढने में कोई परेशानी तो नहीं हुई? ना साहब, कोई परेशानी कोनी हुई। चलो ठीक है जी, और बढ़िया? बढ़िया जी। यो है जी हमारी तो कोठड़ी, देख लो आप। आपके पड़ोसियां ने बता दिया था सीधा, बोला साहब का घर यो है। अच्छा। कोई परेशानी कोनी हुई आण की। चलो, बहुत बढ़िया। सारी जाण पिछाण आपकी तो सब जाणे हैं। आशीर्वाद है जी आप लोगों का। यो है, प्यार प्रेम है। हाँ जी। तो न्यू चलता रहे। हाँ। और होका पिया करो, भरवाऊं? मार लो घूंट। लो। पहले आप पियो जी। और बेटा, के नाम सै? मेरा नाम दीपक है जी। अच्छा, पढ़ा करो बेटा? मैं तो जी अकेडमी में जाया करूँ, तैयारी करूँ नौकरी की। बहुत बढ़िया बात है बेटा। राम राम जी। राम राम जी, राम। लो, चाय ले लो। चाय लो जी, चाय लो बेटा। लो, आप लो ना। अब लो, आप लो। लो जी। बैठ जाओ। कुलदीप भीतर है के? हाँ, भीतर ही है। कोई नहीं, वो चाय पी लेने दे, कर देंगे। और बेटा, ठीक ठाक? ठीक हो जी। आपको जी जगदीप ने बताया होगा। हाँ जी, जगदीप ने बताया, बामले वाला ने, मेरे साथ में है वो, मेरे बढ़िया मित्र हैं। हाँ, मेरी भी अच्छी जानकारी जी उनसे। हाँ जी। एक दिन जिक्रा करे था, बोला भई कोई लड़की बढ़िया हो तो बता दियो। हाँ जी। चलो जी, लड़का ने बुला लो, लड़का ने देख लेवां। हाँ, फिर बात आगे चलावांगे, लड़का ने देखने बाद आगे बात चलेगी। ठीक बात है जी। हाँ जी, घर बार तो देखो, हमने तो लड़के साथ शादी करनी है लड़की की। लड़के ने बुलाओ, लड़के ने देखांगे। एक बार कुलदीप ने बुला देना। बुलाओ। कुलदीप, आइए बेटा एक बार। नमस्कार। नमस्कार। बैठ बेटा। यो लड़का है जी, देख लो। कुलदीप बेटा, नौकरी सही जा चल रही है, ठीक ठाक ढंग से? अच्छा, अब ड्यूटी कहाँ पर है आपकी? ड्यूटी आड़े है, पानीपत। पानीपत है। तो पानीपत है, डेली अप डाउन? हाँ। चलो, ठीक है। देखो ना, बदली हो जाता, अपना नजदीक कर रखी अप्लाई। चलो, अच्छी बात है, अगर बदली हो जाए तो। सरकार का काम है जी, किधर भेज दे, उधर जाना पड़े, आपने दे रहा है, जाना पड़े, सारी उम्र नौकरी करी है। हाँ जी, नौकरी का मामला है, जाना पड़े है। फिर खुशी की बात है ना, लड़का अपने पैरों पर खड़ा है। देखो जी, न्यू कह रहे हैं, छोटा मुंह बड़ी बात। म्हारे तो एक लड़का है, भगवान की दया से मौज सै। राजवीर जी, घर बार भी पसंद आ गया, लड़का भी पसंद आ गया। आप टेम ला के ना एक बार म्हारी बेटी ने देखण आ जाओ। ठीक सै, ठीक है। बहुत बढ़िया बात। ठीक। ठीक सै साहब, आपका पसंद आ गया ना सारा काम, तो हम कोई शुभ दिन सा देख के और आप थोड़ा फोन कर देंगे। ठीक है सर। अच्छा, रोटी बनवा दूँ फिर? रोटी राटी तो जी नजदीक है घर, रोटी आगे के टेम है, घर जाके खा लेंगे। चलो ठीक है जी। ठीक है। बहुत बढ़िया। ठीक, राम राम। राम राम। आ जाओ। हाँ, ठीक हूँ। हाँ, तुम ठीक हो? ठीक है, चल, बाद में बात करूँ। पूरे दिन फोन पे लागी रहे है। मेरी माँ, मेरी मौसी, बातें कोनी खत्म हो। फोन आ रहा था, बाद में बात करांगे। अच्छा। हाँ, मेरी बहन का आ रहा था। अच्छा, मैं न्यू कहूँ था, अपनी बेटी खातर घर बार देखण गया था, मेरे घर भी पसंद आ गया अर लड़का भी पसंद आ गया। किमे देख के भी आए हो, अक न्यूए आ गे, हैं? मेरे घर बार किसा है, किसा छोरा है, न्यू नहीं करूँगी, पहले बताऊँ हूँ। अच्छा है के नहीं घर बार, न्यू बता दो भाई। घर बार अच्छा है, जिब तो हम देख के आए हैं, सारा घर बार देख के आए हैं। और अच्छा है तो देख लेंगे, फिर दिखा देंगे बेबे ने। पेटा भर के आए हम, हाँ। हाँ। इसी की हमने चिंता कोनी बेबे की। ना, ठीक है भाई। ठीक है, चाय बना ले इतना में। हाँ, ठीक है, मैं चाय बना के ले आऊँ। घाम में बैठूंगी थोड़ी बार। प्रिया। हाँ माँ। बेटी, सिर उघाड़ा क्यों छोड़ रख्या है? पल्ला कर सिर पे। माँ, छात पर थी और बाबू नीचे, कौन देखे है? भले कोई ना देखता हो, घर में होना चाहिए सिर पे पल्ला, ठीक है? ठीक सै माँ। बाबू भी रहे है और आस पड़ोस में के बेरा कौन खड़ा हो जाए छात पे, अच्छा कोनी लागे न्यू। आगे तै ध्यान रखूंगी माँ। हाँ, न्यू कह देंगे, इस बहू ने लक्षण ए कोनी। माँ, संस्कार होने चाहिए, गुण अच्छे होने चाहिए, इन ओल्हा पर्दा तै कुछ कोनी होता। बेटी, ये भी संस्कार ही हुआ है। और रही समाज की बात, आपां समाज में रहवां हाँ, तो उनका हिसाब से चालना पड़ेगा। ठीक सै माँ। हाँ। आगे तै ध्यान रखूंगी इस चीज का। चाय पियोगे? ना ए, चाय पी के ना गैस बण जा है, कोई जरूरी कोनी चाय पीणी। अर तू भी ना पिया करिए, दूध ले ले अपने। ठीक सै माँ। हाँ, और बता, तन्ने घर बार सही लाग्या ना? हाँ माँ, एकदम बढ़िया, कोई कमी ना है। चलो, अच्छी बात है, जी लाग गया? हाँ माँ, जी क्यों ना लागेगा, थाम रहे सब। फिर भी बेटी, नई नई है, मखा के बेरा ना जी लाग गया हो, माँ की याद आती हो। याद तो आवे है माँ, पर मैं फोन पर बात कर लूँ हूँ, और इब रहना तो उरे है, यो ही मेरा घर है, और थाम ही मेरे माँ बाप हो। चलो, अच्छी बात है, जब इतना समझे है तो मन तो लागेगा। ठीक सै, और बता बेटी, वे साड़ी चढ़ाई थी मन्ने, साड़ी तैयार कर ली तन्ने? माँ, वे साड़ी ज्यादा भारी है, घर में पहर के के करूँगी? आगे अपने कदे कोई प्रोग्राम फंक्शन होगा ना, जब तैयार करवा लूँगी। ए बेटी, भारी है तो के बात होगी, नई नई है तू, इब्बे अच्छी लागेंगी वे, अर त्योहार पे और आ जाएंगी, क्यों चिंता करे है? माँ, मन्ने साड़ी पहरण की इतनी आदत कोनी, ज्यांतै हल्की हल्की है, ठीक है। चल ठीक है, कोई बात कोनी, आदत पड़ जाएगी जब तो बांधेगी। ठीक है माँ। ठीक सै। काम कर लो थोड़ा बहुत। हाँ, कर ले। के करै, सारा घर में रुक्के मार लिए? किमे ना, बेर खाऊं थी, ल्यो, खा ल्यो। भाई, यो एक काम सवेरे पहले खाण का है? माँ ने ल्या के दिए थे, फिर खा लिए थोड़े, के हो गया? ऑफिस में जाणा था, किमे रोटी पाणी भी घालणी हो, हाँ? रोटी मैंने बणा रखी है, माँ घाल दे बर। तुम साले पड़ा है। फिर माँ ने घालनी हो, फिर क्यां ने ब्याह करा थे? माँ पे घलवा घलवा खाए तो पूरी जिंदगी। तो न्यू छो में क्यों आ रहे हो? आराम तै बोल दो। मतलब, छो में आ गया के? और? मतलब, दो बात सुणन की आदत कोनी, दो बात कह दी तो छो उठ गया है। तो आराम तै कह दो, न्यू तो है कोनी, मैंने रोटी बनाई है कोनी। बोलण लाग रही है, फिर मैं भी कहूँ आराम तै बोल थोड़ी। मैं के बोलगी? मन्ने तो न्यू ए कही है कि रोटी बणा रखी है, माँ पे घलवा ल्यो। बोलण तै पहले किमे सोच लिया यार, ठीक? तेरे बाप का घराणा कोनी, ठीक? ससुराड़ में आ री है, सासू ससुरे लागां तेरे, माँ पे घलवा ले, उस पे घलवा ले, किमे सोच्या कर बोलण तै पहले। इतनी सुनाण की जरूरत ना है, आराम तै न्यू ए कह दो कि तू घाल दे रोटी, मैं घाल दूंगी। जब बणा ली तो घाल के भी दे दूंगी। के मेरे हाथ टूटे हैं? पहली देर तै ही न्यू आराम तै, और किस तरह, इब आड़ै लेट जाऊं पायां में कि चाल रोटी घाल दे। फिर भी आदमी प्यार तै भी बोल सके है। समझणी चाहिए वा प्यार वाली बात। हाँ, मेरे पे ना समझ में आओ तो। सब्जी पड़ी तो करे ठीक। के बात? के बात, आज राम ने मौसम खोल दिया। आपके याद कोनी के? के? वो किराया लेण आया था मकान मालिक। थोड़ी धीरे बोल, बहू सुन जाएगी तो बावली हो रही। तो फिर आपने बेरा कोनी देणा है, दे दा के नक्की करो। अरे दे देंगे तो बात की जाओ, 5 तारीख सारी हुई, 15 दिन दिया, और उसने बेरा कोनी। उसने तो न्यू ए लाग गया है, किते भाज के चले जाएंगे। हाँ, भाज जावांगे तो उसके घर में भी ले जावांगे गेली। तो उसका पेटा किस तरह भरेगा? किराया दे दो, नक्की हो। आपे कह दूंगा फोन करके। हाँ। तू ना टेंशन लिया कर। और उसने कह दूंगा, भाई, तेरे किराया उड़े पूज जाया करेगा, म्हारे घर ना आया कर। छोरा दे दिया ही हमने। कल ना म्हारी पोल पट्टी खुल गई तो उनके आगे तो सारी झूठ बोल रखी है आपने। तो जब भी तो कहूँ, घर में आवे ना, वो इसा काम करो ना, बाहर की बाहर किराया देकर खंदा दो उसने। अरे मैं दो दिन बाहर कोनी चला गया था एकदम? अच्छी बात करे ना, मैं दे आया करूँ सुधा की। ठीक सै। हाँ। न्यू अच्छा कोनी लागे, काल ने जब बहू ने बेरा पाट गया ना, तो फिर देख लो। अरे कोनी बेरा पाटण दां, अरे बेरा पाट जा तो के बिजली पड़े सै। हाँ, जो काम करवाना था वो काम तो हो लिया। बस, हाँ, बेरा पटता रहो बाद में। बाद में देखांगे। क्यों भड़क ले रही तू? मस्त रह यार, खा पी के, हैं? और थोड़ा हलवा बनवा लिया, जाडा कई दिन घटिया है, कई दिन हो लिया हलवा खाई तो। ओ, बस रहन दो, हलवा खाओगे, खांसी हो जाएगी खामखा। तेरे खांसी हो रही, मेरे थोड़ी हो जाएगी। मेरे तो मैं के करूँ, दवाई भी ले लूँ हूँ, फिर भी फर्क नहीं पड़ रहा। न्यू कर, तन्ने बताऊं फिर। के? हलवा की टाल मार, लापसी बना ले। हाँ। मेरी माँ बनाया करती ना, देख, गुड़ गेर की पात बना की, किसी बढ़िया, और घी गेरन की टाल कर दी, सूखी सपड़ दी। उसी लापसी तो बनानी ही कोनी आती मने, मेरे तो कदे बनी ही कोनी माँ जिसी तो। तो मेरी माँ तो ऊपर तान ते रही, देख, बनानी तो तन्ने पड़ेगी। तो आप नहीं बना दो एक आधी बार? चल, मैं बना दूंगा, फिर तो राजी सै। हाँ, मेरी माँ सिखा के जा रही मैंने सारा काम। हाँ, तो बना दियो, सांझ ने अपना खा कर ना सो जाएंगे। हाँ, और पानी नहीं पियो ऊपर तक कती भी ठंडा। ठीक सै। और बुढ़िया ने भी खुआ दी, उसने बेचारी ने कित लापसे खाए होंगे। आजकल के बालक कित खा है लापसी, हलवाई को खा ने। गुड़ की लापसी बढ़िया रहे सै। नू तो बढ़िया रह सै, ये नू ना देखे के शरीर में फायदा ये चीज करेंगी। इन्हें स्वाद तै मतलब है बस। देख, मेरी माँ बाजरे की खिचड़ी बनांदी, इसी बढ़िया। सांझ में जो वो आपके लासी की वो बना देंदी, हैं? मैं नू कहूँ थी। हाँ। कुलदीप तै जिक्रा कर दियो एक बारी। कुलदीप जा लिया इब? हाँ। अक आड़े नीचे? जा लिया होगा, मन्ने देख्या कोनी। ठीक सै, कोई बात नहीं। हाँ। तू नू कर। के? जा अपना काम कर ले और भड़क ना लिया कर बिल्कुल। ठीक सै, फिर भी कुलदीप तै कह दियो, कदे वो नू कह दे बाद में मेरे से बताया ही कोनी। अरे बिना बताऊं कि मैं, छोरा सर पै होगा। ठीक सै, आपने जो सही लागे ना कर लो, मेरा था बताण का फर्ज, मैंने बता दिया। देख मन्ने इसा लागे इन पड़ोसियां का भी हलवा बणन लाग रहा, के बढ़िया खुशबू आण लाग रही है। तो इब्बे बना के देऊँ क्या हलवा? चल बना ले। हाँ। देखी जाएगी। बना ले बस, खाने दे दो। हाँ। यो पेट कितना बड्डा हो रहा है। और आलू मटर की सब्जी बनवा लिए, बढ़िया बढ़िया बनाओ सै। ठीक सै। हाँ, खा पी के मरांगे गेली चल। प्रिया बेटा का फोन आ गया भाई। हेलो प्रिया बेटा, कैसे हो? हाँ बाबू, मैं तो ठीक सूं, थम बताओ। हाँ ठीक है बेटा। के बात बाबू, याद ना करते थम तो? ना बेटा, तेरा फोन आने तै पहले मैं घंटी मारने वाला था। अच्छा, माँ के करे है? माँ के, ले बात कर ले तेरी मम्मी तै। ले प्रिया बेटी का फोन है, बात कर। प्रिया का फोन है के? हाँ प्रिया। माँ राम राम। हाँ, और के ज्ञान बेबे? मैं एकदम ठीक सूं माँ। माँ, ब्याह तो करया था थमने, जमा ए पराई कर दी के? ना ए बेबे, को पराई करी ना। और ठीक ठाक है सब? हाँ माँ, सब ठीक है, थम सुनाओ। सासू ठीक है? सासू एकदम ठीक है, खूब सेवा पाणी करूँ हूँ। और काम कुम कर ले बेटा? क्यों माँ, काम के मन्ने करना ना होता घर का? फिर भी सारा कर लिए बेबे। ना माँ, सारा काम कर लूँ हूँ। और इतना काम भी ना है, घर घर का काम है। हाँ, तो सारा करना चाहिए काम। हाँ, कदे बूढ़ी लुगाई पे करवाए जा। ना माँ, इसा किम्मे कोनी, जो उनकी मर्जी हो ना, वे ही काम करया करे। हाँ, ठीक सै तो बेटा। ठीक सै माँ, तेरी तबीयत का ध्यान राखिए। हाँ, ठीक सै बेटा। ठीक है, और उस दीपक ने लगा लिए काम में, कदे एकली करे जा घर का काम। ना, ना, करवा देगा। ठीक सै माँ। ठीक। किराएदार भी आ लिया। हाँ भाई, सुन भी लिया कर। हाँ, तो सुने किससे बाबू की? वो तेरी के ना सुनवाता हूँ थोड़ी, हाँ। बता। मेरी बात सुन। वो किराया लेने आया था। ओके। तो आओ तो जाए, महीना हो गया, नु किराया लेने आया था, कोई बात सै? तो पीसे देगा जब दूंगा भाई उसने। तो तनख्वाह तो आ जाने दे बाबू, इसी तावळ क्यों बरत रहा है? तड़के परसों आ जाएगी, दे दें, परसों आ जाएगी। 8 तारीख होगी यार, इतनी तनख्वाह ना दी। 10 ना आ रहा है, फिर तू भाई बात करने लग जाए। भाई, बात यह है, दो चक्कर काट गया वो, इब कर बेरा नु उसके के तावळ लाग रही थी। और भाई, पीसे देने ही देना पिन तो। चलो, साली तो मैं कह दूंगा जाके उसने भाई 10 तारीख पाछे छोरे तनख्वाह, लेकिन वो दूधिया नहीं टिकण लाग रहा भाई। मैं बोला, मन्ने तो लोगां खड़ की बोरी गेरूँ, किते बंदोड़ा गेरूँ हूँ, मन्ने तो पीसे चाहिए, बोला, 10 दिन के अंदर। तो 2 दिन का टाइम उसको भी ले ले बाबू, 10 तारीख नहीं बनेगी बात, उससे पहले ना बने। भाई, 10-15 दिन में पीसे दिया करते, उस टाइम कल सारे खर्च हो गए मेरे ब्याह के चक्कर में। कोई बात को नहीं, हो जा रहा है, ये दे दें, तड़के परसों तनख्वाह जाए, 35-40 हजार रुपये तनख्वाह बाबू, वो सारी लाग जाए, किराया में, दूध में, इनमें लाग ले, सारा घर खर्चा में, इतना बेरा है। चल ठीक सै, मैं तेरी माँ ने कह दूंगा। कोई आओगा ना तो कह दी कोनी अड़े। हाँ, बस जा रहा बाहर। कोनी, नु 11 तारीख पाछे बात कराएं। 2 दिन आँख मीच ले हम यार। और रोटी खा ली? ना, खाऊंगा ये रोटी। ठीक है, खा लो, मैं भी आया हूँ ऑफिस में, तो मैं भी खा लूँ। ठीक सै। बेरा ना वा फोटो किधर दी? इनमें तो ना है वा पेंटिंग। के टोहण लाग तू इसमें? मैंने पेंटिंग रखी थी। तेरे तै खबर कर रखी है कि कुछ कर से ना से डालेंगे, ठीक सै? पड़गी ना, बेरा पाट जाए फिर। रहण दो बस, तो इतनी भी फिक्र कोनी जितनी दिखाओ। के मतलब है इस बात का? और कितनी बार कह दी मैंने, मेरा घर में जी घुटन लाग गया, कितना घुमा ल्याओ, पर ना, जद भी कहूँ ना, नू कहेंगे, "अगले महीने चलांगे, अगले महीने चलांगे।" थारा अगला महीना ना आवे, ये बालक हो जाएंगे, फिर उनमें फंस जाऊंगी। बस, नुए लिकड़नी है मेरी जिंदगी तो। बस, ये बात अड़े के चल रही थी, बात नू ना मैं इस पर ना छड्या कर, ले ये बात घुमाने फिराने की। ल्याऊं तो गी ये, जब फिक्र करो ना तो हर चीज की करो, फिर हर चीज की सुनवाई करो और सब चीजा का ध्यान रखो। सामान जो को करना हो ना, खान पीन का जो किमे भी है। घर में कैद करके बिठा दो मने, बाहर ना लिकड़न दियो कित्ते भी। के है बाहर ना? रह के देखो एक बार घर ने, फेर बेरा पटेगा, घर भी जेल लागण लाग जाए है। घर ना रहने का सबका जी करे, ठीक है, मेरा भी करे, लेकिन कमाना पड़े ना, तो बहाने धक्के खाने पड़े, तने बेरा पाट जा। मैं ना कमाऊँ ना, तन्ने भी बेरा पाट जा। तो इतनी तो पढ़ी लिखी मैं भी थी, मैं भी किते बाहर काम कर सकूँ थी, पर ना, जिंदगी कत्ती खेल बना दी। बस इस चार दीवारी के भीतर बैठे रहो और किते आणा जाणा नी, कोई मतलब नी। मैं तो ना नाट्या, कर लिया नौकरी, कौन नाट्या तन्ने? इतना नाट्या, रहण द्यो बस थम। ऊं तो घर ते बाहर पां भी कोन टेकण देते और ऊं नौकरी पे चले जाण देते हैं। अरे जब तू पढ़ी लिखी है, तेरा में काबिलियत, के दिक्कत है, मैं कर ले। रहण द्यो बस, बातां ना मारो और। बस ये बात सै। ऑफिस में जाऊंगा ना, उसे टाइम तेरी रामायण शुरू होंगी ये। घुमा ल्याओ किते, ले चाल पड़ो। देखूंगा ले अगले महीने की मैं। हाँ, फिर अगले महीने पर बात टाल दी। अरे तो बढ़िया है। तनख्वाह होगी जब बे, अगर न्यू बातां तक घूमे जागा। क्यों, इतने महीने तो तनख्वाह आए कोन रही के? खर्चे कितने हैं? फिर यो खर्चा तो अगले महीने भी रहेगा। अगले महीने रहेगा? अरे तो वाए कहूँ अगले महीने रहेगा, लेकिन कराएंगे मैं दाएं बाएं तो करके। ठीक सै, जो थमने करना है ना वो करो। थारी मर्जी चलेगी, मेरी ना चले। किराया किते, दूध के किते। घर का किराया? के मतलब? मतलब क्या होता? 10,000 रुपये घर का किराया जा है, दूध वाला के जा 5-6 हजार। कौन से घर का किराया जा 10,000 रुपये? कौन से घर में रह तू? मैं तो इसे घर में रहूँ हूँ। फिर और किसका जागा? पड़ोसियां जागा? मतलब यो घर किराया का है? किलकी क्यों मारने लग रही है? किलकी क्यों ना मारूं? तो? मेरे माँ बाबू ना बेरा इस बात का, और माँ बाबू तो छोड़ो, मन्ने ना बेरा था। रिश्ता करा जब तो न्यू कहे थे घर म्हारा खुद का है। किसी बावली बात कर रहे हैं यार तुम। बावली बात मैं ना कर रही, बावले तो थमने बना रखे थे। इतनी बड्डी बड्डी झूठ बोलता भी शर्म ना आती के? किसने बोल दी झूठ तेरे ती? मैं तेरे ते क्यों कहूँ फिर किराया जा घर का, झूठ बोल गई। वो तो थारे मुंह तै लिकड़ गई ना, आज लग ना बताई थमने। तो आज लग तन्ने बुझी कड़े है, ये तो खर्चे की बुझ तो मैंने बता दिया। मेरा फोन दो, मेरे बाबू धोरे इब्बे फोन करूँ हूँ मैं। हाँ तो कर दे, इसमें क्या पता, चोरी थोड़ी कोई, तेरे बाबू धोरे फोन, तेरे बाबू धोरे फोन कर दे, डर लागे? बाबू धोरे फोन करूँ हूँ। हेलो। हाँ बेटा प्रिया। बाबू, जब धक्के मारने थे तो ढंग तै मार दे, के जरूरी थी इसे घर में ब्याणी? के बात होगी बेटा, इतना गुस्सा में क्यों हो रही है? गुस्सा में भी ना हो के बाबू, इतना टाइम हो गया इनने पागल बनाते, और आज सच्चाई सामने आई है। यो ढूंढ किराए का है, 10,000 रुपया हर महीने किराया जाए इसका। किराए का? हाँ, और तू तो कह था ना, अब खुद का घर है बेटी, गांव में भी घणा ही बड्डा घर है। बेटा, ये तो राजवीर ने बताई थी मेरे ते। बाबू, मैं बताण लाग रही, मैं झूठ बोलूं के? नू बता दे तू मेरे ती। ये तो चाला कर दिया भी झूठ बोल के बेटा ने। मन्ने ना बेरा बाबू, तू फटाफट उरा आ जा बस। ठीक है बेटा, आऊँ हूँ मैं फिर। इब्बे आ जाइए, बता दिए तेरे ती। बस 15 मिनट में पहुँचा मैं। ठीक सै। ठीक है बेटा। बताऊंगी इनकी, इनकी झूठ और साच सारी लिकड़ेंगी बाहर। धर क्यों दिया? ले, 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 और कर ले किसे धोरे। कर दिया अपना बाबू धोरे फोन, और आवे है मेरा बाबू 15 मिनट में। पड़ गई शांति। फिर तेरा बाबू के बोक नीलाम करा गाड़ा है, क्या कर देगा? शर्म आनी चाहिए, थोड़ी बहुत तो शर्म कर लो मुंह पे। थारे माँ बाप ने कितनी बड्डी झूठ बोली है। एक बात बता, मन्ने ना बेरा मेरे बाप ने के कही है, ठीक सै, लेकिन मन्ने तेरे ते के लुकोया, नू बता। थारे बाप के बेटी हो ना, जद उसने बेरा पाटै अक बेटी का दुख के हो है, समझे? के कहना चाहूँ, मतलब तू दुखी है के? तन्ने देखे ना दुख क्यों? सवेरे शाम ती दिहाड़ी करा, टूक कोनी मिला टाइम पर सामने। इस सुख तै बढ़िया तो किसी दिहाड़ी मजदूरी आले के चली जाती, कम तै कम ये झूठ साच तो ना सुणन ने मिलते। अरे तन्ने के ना मिलता, झूठ साच ना छोड़, चल बोल दी बाबू ने, तेरी मान ले। घरे खुद का कोनी, कद तक किराया भरोगे? नू बता दो मेरे ती। जब ती जीवां, जब ती भरांगे। तन्ने तो कोनी भरना, तेरा बाबू ने भरना है, मन्ने भरना है ना, मैं भरण लाग रहा हूँ, तेरे के दिक्कत है? मेरा बाबू अपने आप फैसला कर जाएगा जो उसने करना है। बस आवे थोड़ी देर में। जो मुंह तै काढ़ा वा चीज मिले तन्ने, फिर के दुख सै तन्ने? हैं? किराया भरूं मैं भरूं? जरूरत का सामान और पूर्ति सब कर दे हैं, थम इकलौते कोन करते, समझ गए? तो तू इस मकान ने गैल ले जाएगी के? आड़े रहेंगे ये मकान, पैसे सब किमे, ठीक सै, किमे गैल कोन जा। किमे रहो चाहे अड़े, मन्ने थारे तै कोई बहसबाजी कोनी करनी। आई बात समझ में? और जदे घर तै बाहर कोन निकलने दिया करते के, कि बाहर कदे कोई सच्चाई बता दे, कोई अपना मुंह खोल दे। तो ये बात तो करना, ठीक सै, दिमाग ना खराब करे मेरा। जिसका दिमाग खराब रहे, उसका के खराब करे? रहण द्यो, थमने सब बेरा है। खुद के घर में कोनी बेरा होता के, के बात चाल रही है के नहीं। रेपटा कोनी खाता नहीं मेरा एक भी। ना, हाथ लगा के देखियो, यो बहम में ना रहियो। हाँ, तो तू भी ना रही बहम में, बताऊं मैं तन्ने, जबान ने डाट ले भी। डट रही है मेरी तो जबान, जरूरी था उरा आके बैठना। मरते के लिए। मर जाएंगी, अरे के फर्क पड़े है। बाबू। हाँ बेटा प्रिया, के बात? मैं तो आगे फोन कर दिए बेटा, बैठ जा, आराम से बैठ, आराम से बैठ के बात करांगे। बैठ जा बेटा, बैठ जा। के बात बेटा? देख ले बाबू, तू तो कह था ना, अक बेटी, खूब बढ़िया घर में तेरा रिश्ता करके आया हूँ। और तू क्या कह था कि बेबे, खूब बड्डा महल है, ऐश करेगी तू, किराए का सै यो ढूंढ। तो म्हारे ती तो यही बताई थी, खुद का है। बेटा, इन्ने लको कर दिया, मेरे तो पता ही कोनी, म्हारा खुद का मकान है। फेर इब के करेगा बाबू, नू बता, इनने तो कर दी झूठ साच, तू अपना फैसला और बता दे। फैसला तो जिद होगा ना, वो कड़े है, घर में कोई कोनी। कोई कोनी? नीचे तो कोई कोनी, कित ओड़ जा रहे हैं? तेरे ससुर तै मेरी बात करा, बुला उन्हें उरे, मैं बात करूंगा उनसे। बुलाऊं बाबू। चाला पाट गया भाई, बड़ी झूठ बोल दी। राम राम जी। राम राम जी। ठीक सो? हाँ जी, ठीक। बैठो साहब। अचानक की ढाल आणा हो गया? साहब, प्रिया बेटी का फोन गया था। अच्छा। राजवीर जी झूठ बोल्या करे के, आपका तो किराया का मकान है और अपना खुद का मकान बता के मेरे को रिश्ता करवा दिया आप लड़की का। थोड़ी शांति राख चौधरी साहब, के झूठ बोल दी मन्ने इसी? राजवीर, झूठ भी कोनी बोली, आपने इतना बड़ा जुल्म कर दिया। ये बात होगी तो सुनो मेरी बात, एक आधी तो आदमी कह दिया करे बढ़ा चढ़ा के। रह गई बात मकान की, मेरा छोरा कमाण लाग रहा, बना ले मकान, मकानां की कमी है? तो वो तो आगे की बात है, तुरंत आपने कोनी बताई। के बात होगी तो, के जुल्म कर दिया ऐसा, के फांसी पे चढ़ाओगे इब? कल बालक भी हो। में बड़ जाए के बाबू, नू बता दो मेरे ती। रह के गया फिर म्हारे धोरे? एक बात बता बेटा, तेरे रहने जगह चाहिए ना? के बात मिल रही है ना, हम भी रहो इसमें, तू भी रह ले, तन्ने किस बात की दिक्कत सै? एकदम में नू किस तरह और किस तरह छो मारे हो? किराए के मकान में बैठे हो और झूठ बोल के रिश्ता कर दिया, और ये मेरे तै बोलो छो में क्यां मारे हो? तो के बात होगी जी? घर के गैल चालेगा, गैल तो छोरा ही चाले है, और छोरा अच्छा भला कमाण लाग रहा है, कोई कमी ही कोनी। थारे छोरे बुला के लाओ, बात करांगे इब। बाबू, मैं बुला के ल्याऊं हूँ। हाँ। इब्बे मेरी गैल लठ बजा के गया है। हाँ, बुला के लाओ बेटा। जी, आप एक बात बताओ, आपकी छोरी ने क्याहें का दुख है के? दुख तो कोनी चौधरण, इतना बड़ा जुल्म करया करें के? तो के बात होगी, आज किराए का है, काल खुद का भी हो जाएगा घर तो। कल ना बालक भी होंगे, बालकां का रिश्ता करना है। तो घर हो जाएगा अपना, के बात होगी? इनकी छोड़ो, थम उन तै बात करो सीधी। नमस्ते। के बात है? कोई ना, बैठे रहो, बैठो, क्यों बात करो? बेटा, बात का थमने कोन बेरा, के बात तो होगी? आराम तै खड़ी हो जा तो ठीक सै। बात करने आया हूँ। बेटा, इतनी क्यों बोलने लग रही है? इतनी क्यों बोल रहा है इतनी? क्यों ना बोलूं बाबू? नहीं, तू किस तरह बोल रहा है? मेरे पास ठाण लाई, तू कोन देख दी? ठीक बोलूं मैं, जिसे थमने लिच्छण कर रखे है ना, थारे तो बोलना भी ना चाहिए। आवाज कम कर ले, ठीक? आज कम कर ले। प्रिया बेटा, मैं आ गया ना, मैं सब संभाल लूंगा। के संभाल लेगा बाबू तू? अब थोड़ी बार चुप रह, तेरे ज्यादा गुस्सा मेरे अंदर आ रहा है। एक बेटी के साथ में जुल्म हो जाए ना, तो बाप का क्या जीना है? तो इस पर क्यां छो में बाबू, नू पान है। हाँ, इन पर नू छो, थोड़ा आराम तै बोल, मैं बात करूंगा इनके साथ में। चौधरी साहब, म्हारी भी किमे इज्जत होगी, नू रुक्के ना मारो, पड़ोसी इज्जत हो ना तो इतनी झूठ साच कोन करो बाबू, इज्जत वाला आदमी झूठ कोन बोल्या करे। बहू, के बात होगी, चुप हो जा ना। मैं गलत कह रही हूँ तो? तो चुप हो जा। बेटा, चुप हो जा। ये झूठ बोल के थारे किल्ले नाम करवा लिया हमने। चौधरी करवा लो, थारा बस चल तो। ये बद्दे बैठे पागल है के ये? चौधरी साहब, पहले तो नू कही मेरे पड़ोसियां तै मेरी बनती कोनी, और मैं तो बहुत अच्छा हूँ। और आज आज इसे बात खातर है कि पड़ोसी साच ना बता दे, पूछताछ कर लियो तो। इब के लिए होगी चुप होने का? कई देर होगी। आज तू चौधरी पड़ोसियां कानी उंगली करा है, उस दिन कोनी उंगली करी आपने। आपके हाथ जोड़ लूं, आराम से बात करो, आदमी की गाड़ी क्यों आराम से बात करने के काम तो कर रखे हैं थमने। अरे बेटा, चुप हो जा, कोई बात कोनी, मन्ने फांसी तोड़ दो, झूठ बोल दी तो बोल दी, के करूं मैं? डटे ना रे। ना बाबू, फिर नू बता, बेटा बढ़िया ही कमावै था, इतना ही लायक था, तो बिना झूठ बोले रिश्ता ना हो सका था के? अरे तो एक बात झूठ बोलने की जरूरत के पड़गी? तै जब पंचायती है, सरपंच है, क्यों बुलाए थे तन्ने? तू ही बोल लिया, तू ही कर ले फैसला। हाँ? डटे ना रही। रिश्तेदार, सच्चाई की चाल्या करे है, सच्चाई की हमेशा जीत हुआ करे। सच्चाई है ना, लंबी रेस का घोड़ा होता है। सुनो मेरी बात, आपकी बात सारी साची है, मेरे तै गलती होगी, मन्ने झूठ बोल दी, कोई बात नहीं। तेरी बेटी नहीं इस घर में है ना, कोई कमी कोन छोड़ते हम। फिर एक बात, हमने किसने कही थी, या बात तेरे तै कहने की के जरूरत पड़ गई थी भाई? इन तै नू कहने की ना, हमारा खुद का मकान है। अरे बेटा, वो गलती होनी थी, मेरे तै नू होगी। सुन मेरी बात। हाँ। मन्ने लड़कियां की कोई कमी कोन थी, लेकिन के है, मैं थोड़ा घबरा गया था भाई, पड़ोसी वड़ोसी नू कहते किराए पर है, तो मेरे इस बात में बहुत झूठ लिकड़ गई बेटा, और क्या करूं बताओ? ते तो झूठ लिकड़ गई, इब कितनी बात सुननी पड़े इनकी। और वो देख ले। कोई बात नहीं, सुन लूंगा भाई, मन्ने झूठ बोली, मैं सुन ले बाबू, मैं भी सुन तो चौधरी मन्ने सजा देगा। बाबू, नू रिश्ते खत्म ना होया करें, मैं रह लूंगी इस घर में, मेरा कोई दिक्कत कोनी किराए के घर ती, पर ये बुड्ढा बुड्ढी उरे ना रहने चाहिए बस। बेटा, बुड्ढा बुड्ढी कित जाएंगे? बुझो, उस तै बुझो, कड़े जाएंगे? ना बेटा, बुड्ढा बुड्ढी के साथ रहना है। बाबू, मैं एक तलाक ना रहूं, के फिर मैं अपनी गैल ले चल। म्हारी के गलती है? तेरे बाबू का पेटा भरा था जब रिश्ता करया था, नुए कोनी करया। अच्छा। हाँ। कौन सी साच बोल के पेटा भर दिया? हमने तो इतनी छानबीन ना करी, जितना बोलण लाग रही तू। जे अपणा बेटा का घर बसाणा चाहो ना राजी खुशी, तो यो घर छोड़ दो बस। ऐसा कर, सुन मेरी बात। है। ना बेटा, ना बेटा, घर ना छुड़ावे। कोई बात नहीं, अगर थारी बेटी नू चाहो ना, इसे संस्कार दे रखे, मैं और मेरी लुगाई संस्कार तो घणे बढ़िया है बाबू, थारले संस्कार देख लो ना। सुन तो ले बेटा। ए, इतनी ना बोल, अपनी हालत तो देख ले। हम तो गाम में चले जावांगे, हाथ जोड़ा हाँ, कोई बात नहीं, गलती होगी, बार बार मैं मानने लाग रहा। और के तलोगे मन्ने? गाम में के घर है, गाम वाली भी झूठ बोल रखी होगी, जिस तरह यहाँ पर झूठ बोल दी। इतने भी झूठे कोनी जी हम। ठीक है। के भरोसा है, हमने तो है ही कोनी कती भी विश्वास। सुन मेरी बात, मकान की कह ना तू, थोड़े दिन रुक जा, गाम आळा ने बेच दूंगा और म्हारा आधा किलो जमीन सो बेच के मकान बनवा दूंगा मैं, बस। ना चौधरी साहब, घर कोनी बेचण दूं, चाहे किराया और भी रह लो, लेकिन जमीन नहीं बेचण दूंगा मैं। अपने रिश्तेदार की जमीन बेच के कित जाऊंगा? इतनी आसानी तो मिले भी कोनी घर, बहुत नोट लागे हैं। ना। यही फैसला करण ने बुलाया था, माँ ने भेज दे रिश्ता बढ़िया। ना बेटा, कमाण लाग रहा, बना लेगा, 2 साल पाछे बना लेगा। मन्ने ना बेरा, अपना टंडा टेरा ठा लियो रात है, सीधी बात या है। तू ठा ले अपना टंडा टेरा, ठीक है? क्यों? क्यों ठा लियो? क्यों ठा ले तो? ये क्यों ठा ले फिर? बेटा, क्यों ठा ले? गलती है इनकी, जब ठा ले। अच्छा, और मन्ने ना रहना है इनके। 2 साल होए ना, 20-25 साल होए मेरे गैल रहंदे ना, ये ठा ले हैं? तो चले जाओ इनकी गैल ही, इनकी गैल ही रह लियो। अरे तो हम क्यों चले जावां? तू जा, तेरा दिक्कत से तो। क्यों जाऊं मैं? तो देख ले बाबू, इनके ऊपर बोलण लाग रहा है। मेरी बात सुन ले, कोई बात नहीं। अगर ये नूई राजी है ना, इन्हें हमारी जरूरत पड़ेगी कदे न कदे, इसी बात तो है। ना, ना, मन्ने जरूरत ना पड़े बाबू, कदे ना पड़े। अरे बेटा, पड़ जाया करे, कहनी बहुत आसान हो है, निभानी बहुत बुरी हो है। बेटा प्रिया, मन्ने ये संस्कार दिए, सासू ससुर निकाल दिए घर ते? ना बेटा, ये संस्कार नहीं दिए मन्ने। के करया था बाबू? सेवा पाणी करी थी, हर एक काम करया करती। बताइए भाई, बता के कोई शिकायत आई मेरी? दीप के बिजली पड़ गई? बिजली पड़ रही है। दीपक बेटा, पागल हो रही है। बुरा ना मानिए, एक बात कह रूं मैं स्याणी। न्यू कह रे, संजोग ऊपर वाला लिख के भेजे है, किसी के हाथ में नहीं होंदे, चाहे झूठ बोल के कर लो, चाहे साच बोल के। भगवान की माया है या, किसी के हाथ में कोनी। अच्छा, हम भी न्यू कह दे यार, प्रिया कती कोनी पढ़ रही, तै मान जा यार के या बात है? जित तो न्यू कह था पढ़ी लिखी तो होनी चाहिए, लिखना तो आना चाहिए। होगी, उसने दोहराई जाओ। अरे तो के करे, पढ़ी लिखी है। और वो भी भाई कितनी पढ़ी लिखी हो, मैं पढ़ी लिखी भी अनपढ़ हूँ इस घर में। ये सिखाओ बोलण का, थारे बाबू बैठा, माँ बैठी, जिद भी थम ताण मारे हो। अरे या के बोल रहा थी, मैं दिखती कोनी तने। दुखी पा री है। हाँ, दुखी पा री है, कोल्हू जुड़ रही है। कोल्हू बरगा ए काम से। ये दुख से भाई, दो आदमी की रोटी या बनाओ खुद। तो दोया की बनाई मेरे बेबे पर तो। बेटा, कोल्हू में थम कोन जुड़े, कोल्हू में हम जुड़ रहे हैं। म्हारी आत्मा ने पूछ के देखो, कितना दुख हो रहा है एक बेटी का। क्या तो दुख हो रहा है, वो तो बताओ बाजी, के तंगी है बताओ, खाण की, पहरण की, रहण की, ये भी खामखा के पंगे ले तो कौन करेगा इसका इलाज? के बेटा, सारे किराए का है घर, खुद का कोनी, के मतलब इसने? बात या कोनी, बात या है कि झूठ बोलना इतनी बड़ी बड़ी, के बेरा इसने मार की ना, थम तो न्यू कह दे खू गी वा। इब तक किम्मे कोनी होया इसके। हाँ बेटा। मार दी हमने तो। हमने प्यारी बोलने, कोई भरोसा कोनी मौसी। हो गया ना फैसला, मैं कित्ते कोन जाऊँ यो घर छोड़ के, और ना तेरे बेटे का ढूंढू झाड़ू, बस तू ये घर छोड़ दे। कोनी जाए अभी। ये तो जाएंगे, फैसला यो होगा। कोनी होगा। ये तो इस घर ने छोड़ के जाएंगे, बात या है तोड़ की। भाई, थम क्यों बहस करो हो? जै ना तेरा पसाणा होगा ना ढंग तै, तो छोड़ देंगे घर ने। पसाणा को फायदा कोनी, ठीक से। मौसा, झूठ घर बसाण खातर बोल्या होगा, तो यो भी कर लियो इबे। छोरा घर बसाणा तो घर छोड़ दो। ब्याह तेरा भी होगा दीपक, और फिर तू ता दिए ना, तेरे माँ बाप ने कड़े ता देगा, देख। मेरा ब्याह होगा ना, तो झूठ बोल के को ल्यावां, अगले हम सारी सच बता दें, 10,000 कमावा चाहे 1 लाख कमावा। कोई बात ना, तो बोल लिए खूब, कोई बात नहीं, तो कह दी, हम कह दी बाबू तै, बाबू कह गलती होगी, कोई बात ना, लेकिन ये चीज शोभा कोन देंदी, अगर माँ बाप ने काट दो, तू काट दिए ना, तेरे ब्याह पाछे फिर देख लूंगा किसा काटा है। चौधरी साहब, यह गलती है मेरे तो, और तो हमारे परिवार में किसी बात की कमी कोनी, बेटी ने सूती कोन ठावां हम। देखो चौधरी साहब, न्यू तो खानदानी परिवार है, और बिचौलों ने भी झूठ बोल कर रिश्ता करवा दिया। यो तो सबसे ज्यादा तो बिचौलिया ने रोग काटा। चौधरी साहब, हो जा रे गलती इंसान ते, इंसान गलती का पुतला से। और के बात होगी, तेरी बेटी ने सर माथे पर रखा हम। तो ठीक है मौसा, होगी तो गलती, सुधारो नहीं इसने, क्या ना हुई बाड़े। कोई बात नहीं बेटा, वो राजी है न्यू, तो हम अपने काम में चले जावांगे। तो यहाँ तो चला जा बाबू, उल्टी राह गिरण ला रहा। अड़े रवांगे, मत चले जा। चौधरी साहब ने फैसला लेना भाई, इस बालक क्या तो लेना फैसला? रहना हमने, फैसला हम लेंगे। जिन्हें रहना हो रहो, नहीं रहना जाओ। हम लें फैसला। राजवीर जी, आप घर के मालिक हो, फैसला आपने लेना है। किसा मालिक है? किराया का घर है। ये तो आपकी बेटी मालिक बन रही है जी, हम तो घर ते चले जावांगे, के करा फिर? तो वो तो गुस्से में बोल रहेगी चौधरी साहब, इतना अन्याय कर दिया आपने लड़की के साथ, बताओ। इतना भी नहीं बोलना चाहिए जी। माँ, चाय पानी बना दे कि मैं छोड़ दे रागड़ ना, किमे बात कोनी। थोड़ा हो जाएंगे ठंडे का दिन, माफी। ठीक। ठीक। पी राखी चाह पाणी, चाह पाणी अपने घर जाके पीवांगे। अरे चाह पाणी भी थारा भी गुनाह है पीणा हमने। चालां, चाह पाणी पी राखी है। अच्छी चाह पाणी प्याई थमने म्हारे तै। अच्छा, राम राम सा। ठीक तो है बेटा, उस टाइम जो गलती होगी उसका सुधार करे एक तो। रहगी बात, कंवरपाल जी अपनी जगह सही सैं, वो सही कह गए हैं, उस टाइम मन्ने झूठ बोलनी नहीं चाहिए थी। तो बाबू, कम तै कम नू तो देख ले, करण के लाग रहा, तेरी के उम्र हो रही है, इज्जत खातर तो आपां धक्के खावां हां, 2-2 रुपये कमावां, फिर आके न कोई भी नू नीलाम करे इज्जत, बर्दाश्त होगे? अरे बेटा, मन्ने पड़ोसी पड़ोसी तै डर लागै था, साची बूझ। लाग लिया डर, इब अपना घर ए उजड़ जा, जब फिर पड़ोसी के करेंगे इसमें? कल नू ना बता दे भाई, किराए के ढूंढ में पड़े। ये कोनी बेरा पाटेगा, ये चीज लुकाण वाली हो के बाबू, इसी बात करे तू। तो भाई, बार बार कहण में के आणी जाणी है, जो बात होगी सो होगी। भगवान ने लिखे नू रखी थी थारी। हाँ, सही है बाबू, लिखे नू रखी थी, खुद की गलती ना मानिए। मान तो ली, 50 बार गलती मान ली, चौधरी आगे मान ली मन्ने तो। प्रिया तै मान ली, अर भाई घणी राजी ना है, तो हम अपने गाम में चले जावांगे। क्यों चले जा गाम में? तू क्यों जिद्दी ला रहा है? तू बसा ले ना अपना घर। बस ग्या घर? कहते बेव तो बना लेंगे। क्यों, सारी दुनिया मकान मालिक बन रहे हैं के?